प्रचोदयात् ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ॐ कात्यायनी च विद्महे कन्याकुमारी च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात् ॐ नारायणाय विद्महे विष्णुपत्न्यै च वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ॐ कात्यायनी च विद्महे कन्याकुमारी च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात् ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् ॐ महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात् ॐ रामदूताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत प्रचोदयात् ॐ आदित्याय च विद्महे महातेजाय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात् सेवन्तिका बकुलचम्पकपाटलाब्जै पूर्णाङ्गजातिकरवीररसालपुष्पै बिल्वप्रवाल तुलसीदलमञ्जरीभिः त्वं पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद नानासुगन्धे पुष्पाणि यथा कलोद्भवानि च पुष्पाञ्जल्या मया दत्त गृहाणं परमेश्वर यज्ञेन यज्ञमय यजन्त देवाय धानि धर्माणि वर्धमानयासन् तेहनाकं महिमानः सजन्त्रे तपरवे साध्या शान्ति देवा पुष्पाञ्जलि नमस्कारं समर्पयामि। गोड़ लागल बा।